इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. Borewell के गड्ढा ले राहुल ल निकाले म मिलिस सफलता। स्वास्थ्य ल देखत हुए ग्रीन कॉरिडोर बना के ले जाए गइस अपोलो बिलासपुर। 10 जून मंझनिया ले बोरवेल के गड्ढा म रहिस कैद। प्रदेश भर के लोगन जल्दी ठीक होए के करत रहिन कामना। चार आईएएस, दू आईपीएस के संग 500 कर्मचारी के रात दिन के मेहनत अउ लोगन के दुआ के बदौलत राहुल पूरा तरह से हे स्वस्थ। बिलासपुर के अपोलो अस्पताल म लेवत हे स्वास्थ्य लाभ। हिंदू एकता मंच के बैनर तले शारदा चौक म सैकड़ों लोगन करिन हनुमान चालीसा के पाठ। हनुमान चालीसा पाठ मस्जिद म लाउड स्पीकर म होए वाला अजान के विरोध म करे गए रहिस आयोजित। भिलाई म 2 दिन पहिली चौहान टाउन के जी ब्लॉक म लिफ्ट म चढ़त बेरा महिला के फंस गए रहिस पैर। महिला के एक पैर के हड्डी बुरा तरह ले टूटिस, जबकि दूसरा पैर म आए हे गंभीर चोट। मामला म पीड़ित महिला के बेटा ह स्मृति नगर पुलिस चौकी म चौहान बिल्डकॉन मैनेजमेंट के खिलाफ कराइस शिकायत दर्ज। राहुल गांधी से ईडी के पूछताछ ऊपर बरसिस सीएम भूपेश बघेल, कहिस देश म पाछू 8 बछर से एक व्यक्ति केंद्र के गलत फैसला ऊपर उठात हे उंगली, एकरे सेती राहुल गांधी ला करे जावत हे परेशान। छत्तीसगढ़ म प्राइवेट स्कूल अब 16 के जगह 20 जून से खोले जाए के आदेश होइस जारी। प्रदेश के सरकारी पहिली कस 16 जून के ही खोले जाही। 16 जून के सरकारी स्कूल मन म मनाए जाही प्रवेश उत्सव। राजधानी रायपुर के सिविल लाइन थाना क्षेत्र म महिला पुलिसकर्मी के संग छेड़छाड़ करे के मामला आइस आघू। महिला पुलिसकर्मी ह आरक्षक के खिलाफ एफआईआर कराइस दर्ज, जेकर बाद आरोपी आरक्षक भावेश ध्रुव ल करे गइस गिरफ्तार। राजधानी के कचना वीआईपी एस्टेट से लगे मैदान म शिवनगर निवासी युवक सागर दीप के पथरा ले कुचले हुए मिलिस लाश। अज्ञात आरोपी के तलाश म जुटिस पुलिस। अउ हवा गर्रा तूफान म आम के टपका बिने गए लइका मन के जान आइस संसत म। बैकुंठपुर म आमा बिने गए पांच लइका आइन आकाशीय बिजली के चपेट म। बड़का अनहोनी होवत होवत बांचिस। लइका मन ला बेहोशी के हालत म अस्पताल म कराए गइस भर्ती।